अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नुमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु वनशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु वनशहदु अन्न सय्यिदना व सनदना व शफीअना व शाफिअना व नाफिअना व नूरना व नूर रब्बिना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि अजमईन। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व रफ़अना लक ज़िक्रक। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व बल्लग़ना रसूलुहुन नबियुल हबीबुल करीमुल अमीन। व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वज़्ज़ाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। क्या शान अहमदी का चमन में ज़ुहूर गए, हर गुल में हर शजर में मेरे आका नबी का नूर गए। ताबा है आफ़ताबों के जमाल से, देखे न चश्मे कौर तो उसका कसूर है। बाग़े जन्नत में मेरे आका मुस्कुराते जाएंगे, फूल रहमत के गिरेंगे इंशाअल्लाह हम उठाते जाएंगे। कौन कहता है कि खाली हम दुनिया से जाएंगे, साथ में ले जाएंगे कलमा रसूलुल्लाह का। आबे मिसल महबूब हक खल्की खुदा जले खलक, खादिम सदन जिन्नो मलक बलगल उला बिकमालिही।
मिलण जो ही निशान आया त रोशन थियो जहान चमक्या ज़मीन आसमान कशफत दुजा बेजमालिही आ नूर आका दर असल नूरी सदन सारो नसल सूरत सीरत बेमिसल हसनत जमीओ खिसालिही इदरीस उन जो ग़ुलाम आ पढ़ंदो सलातो सलाम आ हे विरद सुबह शाम सल्लु अलैहि व आलिहि अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि अजमईन। बिरादरान इस्लाम, वाजिबुल एहतराम मुसलमान भाइरों, दोस्तों, अजीज़ों, बुजुर्गों, अल्लाह रब्बुल आलमीन जल्ल शानहू अमन वालहू अज़्ज़ बुरहानहू तक़द्दस शानहू जे लारई किताब क़ुरान करीम फ़ुरक़ान हमीद मंझां 30 पारे सूरह इंशिरह जी आयत सगोरी जो थोड़ो हिस्सो तिलावत करण जी सआदत हासिल कई अथम। इन मौज़ूअ जे मुनासिबत सां मौज़ूअ जे हवाले सां चंद ॻाल्हियूं अर्ज़ रखण जो इरादो अथम। ख़ालिक़े काइनात अरहमुर राहिमीन रब पाक खां दुआ है त मालिक मिठो असां खे पंहिंजे प्यारे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां सच्ची ऐं पक्की मोहब्बत अता फ़रमाए। रब्बे काइनात पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस के सही समझण, महबूब जे फ़रमान ते सही समझी अमल करण जी भी तौफ़ीक़ अता फ़रमाए। मुसलमानों, अल्लाह जा करम जो अज असां ऐं अव्हां ज़िक्र मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम करण वारनि में शामिल आहियूं। महबूब जो ज़िक्र ॿुधाइण वारा बि आहियूं त ॿुधण वारा बि आहियूं। ज़िक्र करण सां मज़कूर जी मोहब्बत मन में पैदा थींदी आहे। महबूब जी मोहब्बत मिली वई त असांजा ॿई जहान आबाद थी विया। मोहब्बत वारनि जो को ॾींहुं महबूब जी यादि खां ग़फ़लत में कोन गुज़रंदो आहे, बल्कि उन्हनि जे तन मन में महबूब जी यादि रची वसी वेंदी आहे। जीअं भिट जे दरनि ते वेही अल्लाह जे ज़िक्र करण वारे मुर्शिद हादी रहबर हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई फ़रमायो, जॾां कर थियां मिसां सुपेरनि जी, जॾां कर थियां मिसां सुपेरनि जी, तॾां कर तिरजे तिरो वेर न विसरिया में, अंदर रूह रहिया में सजण ओताकूं करे। जिते महबूब जो ज़िक्र हूंदो आहे उते रहमतुनि जो वसकार हूंदो आहे। ही उहो ज़िक्र आहे जंहिंखे अल्लाह करीम बुलंद करे छॾियो आहे। अल्लाह ताला पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस में ऐलान फ़रमायो, वरफ़ाना लक ज़िक्रक, ओ मुंहिंजा महबूब सोना हबीब, असां जे ख़ातिर जे ज़िक्र खे बुलंद ऐं बाला बनायो आहे। महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़िक्र खे रब्बुल आलमीन कीअं बुलंद फ़रमायो। इन आयत जे तफ़सीर में अल्लामा कुर्तबी लिखियो आहे त लोहे महफूज़ में अल्लाह ताला जे नाले सां गॾु मदनी महबूब जो नालो भी लिखियल आहे। ये नाम कोई काम बिगड़ने नहीं देता,
को भी लेता है बना नाम मोहम्मद। हजरत नबी ईमानदार अड़ियन जे आधार यतीमन जे यार गरीबन जे गमख्वार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्यारो सहाबी हजरत इब्न अब्बास रवायत तो करे हदीस कुदसिया अल्लाह तो फरमाए इज़ा ज़ुकिरतु ज़ुकिरत मई। ओ मुंहिंजा महबूब जिते मुंहिंजो ज़िक्र कयो वेंदो उन सां गॾु तुंहिंजो बि ज़िक्र कयो वेंदो। बांगे जी बांग में मुंहिंजो ज़िक्र त तुंहिंजो ज़िक्र बि हूंदो। अकामत तकबीर में मुंहिंजो ज़िक्र हूंदो त तुंहिंजो ज़िक्र बि हूंदो। अतहियात में मूं ख़ुदा जो ज़िक्र हूंदो तो मुस्तफ़ा जो ज़िक्र बि हूंदो। जुमे जे ख़ुतबे में मूं ख़ुदा जो ज़िक्र हूंदो तो मुस्तफ़ा जो ज़िक्र बि हूंदो। ईद उल फित्र ईद उल अज़हा में मूं ख़ुदा जो ज़िक्र हूंदो तो मुस्तफ़ा जो ज़िक्र बि हूंदो। अय्याम तशरीक़ में हज जे मनासिक में रमीअ जे मामलात में सफ़ाई मरवा ते निकाह जे खुतबन में ज़मीन जी ओभर ओलह में हर जाए ते मिठे मोहम्मद करीम जो ज़िक्र आ। मुस्तफ़ा जो उते ज़िक्र आ जिते ख़ुद खुदा जो ज़िक्र आहे। यानी खुदा खां मुस्तफ़ा खुदा नाहे पर खुदा खां जुदा भी नाहे। को माण्हू सारी उम्र इबादत में गुजारे छॾे जन्नत ऐं जहन्नम खे बि मञीदो रहे पर जेकॾहिं मिठे मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नथो मञे त उहो काफ़िर आहे। उनखे का बि इबादत नफ़ो न ॾेई सघंदी। छो त मुंहिंजे दिलड़ीअ जो दिलबर महबूब मोहम्मद आ। रहमत जो पिरी पे कर महबूब मोहम्मद आ। कुरान जे पारन में आसमान जे तारन में गॾ रब जे ज़िक्र सां ज़िक्र महबूब मोहम्मद आ। जंहिंजे हथ खे ख़ुदा ताला हथ पंहिंजो सॼो आहे ख़ुद पाण चयो परवर महबूब मोहम्मद आ। मुझे दिलड़िया जो दिलबर महबूब मोहम्मद आ। आसमानी सहीफ़न में महबूब जो ज़िक्र, तौरात में महबूब जो ज़िक्र, इंजील में महबूब जी मदह, ज़बूर में सुने सरदार जी सना, कुरान जे पारन ऐं सूरतुन जी सिट्र सिट्र में जाए जाए ते मुझे महबूब जो ज़िक्र बयान चला है। महबूब जो इस्म भी मिठो, संदन ज़िक्र भी माखी मिस्रीअ खां वधीक मिठो। मोहब्बत वारा जॾहिं सुने सरदार जो ज़िक्र करण वारा हूंदा आहिनि उन्हनि जो वार वार मुस्तफ़ा करीम महबूब जो शान ॿुधी ठरी पवंदो आहे। हुज़ूर उहो हुज़ूर आ, महबूब उहो महबूब आ, जंहिं जो ज़िक्र बि इबादत आहे। हज़रत इमाम नबहानी जवाहिरुल बिहार में लिखियो आहे, सोने हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पाक नालनि मां हिकु नालो आहे ज़िक्रुल्लाह। यानी ज़िक्रुल्लाह मुस्तफ़ा करीम जे सिफ़ाती नालनि मंझां नालो बि आहे। ऐं अल्लाह ताला फरमाए थो, अला बिज़िक्रिल्लाह तत्मइन्नुल क़ुलूब,
खबरदार ज़िक्र अल्लाह सां ज़िक्र करण सां खुदा जी पाक तौहीद बयान करण सां अवांजे दिलनि खे सुकून मिलंदो आहे, इत्मीनान मिलंदो आहे। यकीनन मुझे महबूब आका जो शान मान मकाम मर्तबो इज्जत अरफ अज़मत वारी आहे, ही उहो मुझो महबूबा तुझे नाम बिना ॿियो नथो नाम वणे, तुझे नाम बिना साईं ॿियो नथो नाम वणे, तुझी मोहब्बत में आ मिठाण मणे, तुझे नाम बिना है, तुझी मोहब्बत मन में आगे मिठी, तुझे कदमन में गुजा शाल कठी। जन मदीनो ॾिठो आहे उन्हनि खां पुछो, आशिक तो चवे ओ तुझी मोहब्बत मन में आगे मिठी, तुझे कदमन में गुजा शाल कठी, बान्ही बान्होटी आया असुल खां वठी, तुझे मुल त ख़रीदाया गिधल घणी, तुझे नाम बिना साईं ॿियो नथो नाम वणे, तुझी मोहब्बत में को मिठाण मणे, तुझे नाम बिना तुझी मोहब्बत मन में आगे मुदा, तुझी सिकत सीने में आगे सदा, भला कियां थियां तोखां जानी जुदा, हिकड़ी तलब तुझी भी तात तणे, तुझे नाम बिना ॿियो नथो नाम वणे, तुझी मोहब्बत में आ मिठाण मणे, साईं तुझे नाम बिना। दोस्तों अल्लाह तबारक व तआला फरमाए रहियो आहे वरफ़अना लका ज़िक्रक, ए महबूब असां तुंहिंजे ज़िक्र खे तुंहिंजे ख़ातिर बुलंद करे छॾियो आहे, बुलंद बि एतिरो जो उते न कंहिंजो इल्मु पहुची सघे, न कंहिंजो अदराक न सम्झ न मुराक़बो न मुकाशिफ़ो पहुची सघे। जीअं अल्लाह पाक जे एहसान इनायतुनि जो शुमार नाहे, तीअं सुहिणा हबीब रबी तुंहिंजे शान जी बे इंतिहा नाहे। अॼु को माण्हू ॿ टे किताब पढ़ी वरी सुहिणे सरदार नबी नामदार जे शान खे तकिण तोड़ण लॻंदो आहे, लेकिन आशिक चवंदा आहिनि त का खूह में किरियल मंडी मां कोड़ी आसमान जे वुसअतुनि खे कीअं थी मापे सघे। हुज़ूर जो शान त अर्फ़ व आला आहे, बुलंद ऐं बाला आहे, उनमें इहा सघई सलाहियत किथे जो आसमान जे ऊचाइनि ऐं कुशादगियुनि खे मापे सघे। मुंहिंजा महबूब जा ग़ुलाम हज़रत क़तादा रज़ियल्लाह ताला अन्हु रवायत थो करे वरफ़अना लक ज़िक्रक जो मतिलबु इहो आहे त अल्लाह ताला दुनिया में तोड़े आख़िरत में संदन ज़िक्र खे बुलंद करे छॾियो आहे। को अहिड़ो ख़तीब नाहे जो को अहिड़ो अतहियात पढ़ण वारो आहे, न को अहिड़ो निमाज़ी आहे, मगर हर को अल्लाह जे ज़िक्र सां गॾु मुंहिंजे महबूब मदनी शहनशाह जो ज़िक्र बि गॾु कंदो आहे। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह चवण वारो व अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह बि चवंदो आहे। हज़रत अबू सईद खुदरी रज़ियल्लाह ताला अन्हु रवायत कई आहे, हिकु ॾींहुं हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में आयो। अर्ज़ु कयाईं इन रब्बी व रब्बक यक़ूलु कैफ़ रफ़अतु लक ज़िक्रक,
या रसूल अल्लाह ओ मुझा महबूब अवां जो ऐं मुझो रब तो फरमाए त मूं अवां जो ज़िक्र कीअं बुलंद कयो आहे। फरमाया वे जिब्रील अल्लाहु आलम रब तो जाने। हज़रत जिब्राईल अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इज़ा ज़ुकिरतु ज़ुकिरत मई। ओ महबूबा जिते मुझो ज़िक्र कयो वेंदो उते अहां जो भी ज़िक्र कयो वेंदो। बेशक अज ॾिसो कायनात में कंहिंजो एतिरो ज़िक्र न आहे जेतिरो अल्लाह जे ज़िक्र बद मदीने वारे मीर जो ज़िक्र आहे। ज़मीननि में आसमाननि में आबादियुनि में वीराननि में निमाज़ुनि में आज़ानुनि में जिते जिते अल्लाह जो ज़िक्र कयो वञे थो उते महबूब मथां सलातूं दुरूद पढ़ी महबूब खे यादि कयो पियो वञे। मुस्लमानो इन हदीस मंझा मुहद्दिसीन किराम टे मक़सद बयान कया आहिनि। सब खां पहिरियों मक़सद जअलतु तमामल ईमान बिज़िक्रिक मई। ओ महबूब तुंहिंजे ज़िक्र खे अहिड़ो बुलंद कयो अथमि जो तेसि ताईं बाने जे ईमान जी दावा अधूरी हूंदी जेसि ताईं मुंहिंजे ज़िक्र सां गॾु तो महबूब जो ज़िक्र न हूंदो। यानी ईमान मुकम्मली तरह थींदो जॾहिं मुंहिंजे महबूब मुंहिंजे ज़िक्र सां हबीब तुंहिंजो ज़िक्र कयो वञे। ॿियो मक़सद जअलतुका ज़िक्रन मिन ज़िक्री फमन ज़करक ज़करनी वमन अस्बतक अस्बतनी वमन अनकरक फमा अरफनी। ओ मुंहिंजा महबूब तोखे पंहिंजे ज़िक्रनि मां हिकु ज़िक्र बनायो अथमि पोइ जंहिं तुंहिंजो ज़िक्र कयो तंहिं मुंहिंजो ज़िक्र कयो। जंहिं तोसां मुहबत रखी उन मूंसां मुहबत रखी। जंहिं तुंहिंजो इनकार कयो उन मूं ख़ुदा जो इनकार कयो। टियों मक़सद ला यज़कुरुका अहदुन बिर्रिसालति इल्ला वज़करनी बिर्रबूबिय्यह। ए महबूब तुंहिंजे ज़िक्र खे अहिड़ो बुलंद कयो अथमि जो जंहिं तुंहिंजी रिसालत जो ज़िक्र कयो तंहिं ॼण मुंहिंजी रबूबियत जो ज़िक्र कयो। यानी ज़िक्र मुस्तफ़ा ज़िक्र ख़ुदा आहे। इस्लाम जो पहिरियों पाक कलमो जेको काफ़रनि खे मुस्लमान बनाईंदो आहे जंहिं कलमे जे पढ़ण वारे तां जहन्नम जूं बाहियूं माफ़ थी वञनि थियूं उहो पाक कलमो आहे ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इन कलमे ते गौर कयो। मुसलमान आज़ानुनि खां बाद हर वक़्तु पाण इहो कलमो पढ़ंदा आहियूं पर इन ते असां अव्हां कॾहिं गौर न कयो आहे। इन कलमे ते गौर कंदासीं त उन कलमे में वॾा राज़ ऐं इसरार आहिनि। इन कलमे में ज़िक्र ख़ुदा बि आहे त ज़िक्र मुस्तफ़ा बि आहे। ॿिन्ही ज़िक्रनि में का जुदाई आहे नई को विछोड़ो। इन कलमे जा ॿ हिस्सा आहिनि। पहिरियों आहे तौहीद जो ॿियो रिसालत जो। को माण्हू सारी उमिरि ला इलाहा इल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाह पढ़ंदो रहे पर तेसि ताईं काफ़र आहे जेसि ताईं मुहम्मदुर रसूलुल्लाह न चवंदो। वरी ॾिसो कलमे पाक में कुल 24 अखर आहिनि। उन्हनि मां 12 हिस्से तौहीद में त 12 अखर हिस्से रिसालत में आहिनि। ला इलाहा इल्लल्लाह तौहीद जो ज़िक्र आहे। मुहम्मदुर रसूलुल्लाह रिसालत जो ज़िक्र आहे। वरी ला इलाहा इल्लल्लाह जा लफ़्ज़
अल्लाह जी हे ते ख़त्म थियनि था त उतां मुहम्मदुर रसूलुल्लाह जो मीम शुरू थिए थो। रब पाक पंहिंजे नाले ऐं पंहिंजे महबूब जे नाले जे विच में हिकु अखर बि बर्दाश्त न कयो, का विथी भी बर्दाश्त न कई। जिते तौहीद जी हे ख़त्म थी उतां रिसालत जो मीम शुरू थी रहियो आहे। मुसलमानों, महबूब अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न खुदा आहिनि न खुदा खां जुदा आहिनि। जेको नबी पाक खे खुदा चवे सो काफ़र आहे, ऐं जेको महबूबनि खे खुदा खां जुदा चवे उहो बि काफ़र आहे। अल्लाह पाक पंहिंजी सना बयान कंदे फरमायो, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सब तारीफ़ूं अल्लाह लाइ आहिनि जेको सब जहाननि जो पालनहार आहे। वरी महबूब जी नात क़ुरान में लिखी ऐलान कयई, वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। ए महबूब असां खे सभिनी जहाननि जे लाइ रहमत बनाए मोकिलियो आहे। दोस्तान गिरामी, अल्लाह रब्बुल आलमीन त सुहिणो नबी रहमतल लिल आलमीन आहे। जिते जिते खुदा जी खुदाई आहे उते मुहम्मद अरबी जी मुस्तफ़ाई आहे। उते संदन रहमत जो ककर वसंदड़ा। अल्लाह ताला फरमायो, वमा अरसलनाक इल्ला काफ़तल लिन्नास। ओ मुझा महबूब तोखे सारी इंसान ज़ात ॾांहुं असांखे मोकिलियो आहे। असां खे सभिनी इंसाननि ॾांहुं मोकिलियो आहे। ईसाई हुजे, यहूदी हुजे, भील हुजे, कोली हुजे, कहिड़ी भी मज़हब या मसलक वारो आहे, अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो, मुंहिंजा महबूब अॻियां नबी उन्हनि क़ौमुनि ॾांहुं वेंदा हुआ, लेकिन हबीब सॼी खुदाई मुंहिंजी आहे, मुस्तफ़ाई तुंहिंजी आहे। ॿियनि जे लाइ मूं हद बंदी मुक़ररु कई हुई, लेकिन मुंहिंजा महबूब तुंहिंजे लाइ सभई हदूं मूं रब ख़त्म करे छॾियूं। तू जिन्ननि जो भी नबी, मलाइकनि जो भी नबी, वणनि जो भी नबी, पत्थरनि जो भी नबी, पखियुनि जो भी नबी, मच्छियुनि जो भी नबी, समुंडनि जो भी नबी, दरियाहनि जो भी नबी, जबलनि जो भी नबी, ज़मीननि जो भी नबी, आसमाननि जो भी नबी, हूरनि जो भी नबी, मलाइकनि जो भी नबी, काइनात जी मखलूक जो नबी आही। पर मां रब थो चवां, मुंहिंजा महबूब तू मुंहिंजो नबी आही। मूं काइनात में नबी बनाए तोखे मूं मोकिलियो आहे। काइनात जे मथां रहमत जो ककर बनाए तोखे मोकिलण वारो मां अल्लाह आहियां। काइनात जे अंदरि रहमत वारी, शफ़क़त वारी इनायत सां तोखे नवाज़ण वारो मां रब पाण आहियां। मुसलमानो, ॿिया नबी कंहिं क़ौम कबीले ले नबी बणिजी आया हुआ, पर ही महबूब सारी इंसान ज़ात ले नबी बणिजी आयो। जहाननि लाइ रहमत बणिजी आयो, मोमिननि लाइ रहमत, पर काफ़रनि लाइ बि रहमत बणिजी आयो। न मञण वारा भली न मञनि, पर अॻियुनि क़ौमुनि जे मथां इलाही अज़ाब ईंदो हो, बाहि जो अज़ाब ईंदो हो, पत्थरनि जा मींहं वसंदा हुआ, लेकिन रहमत वारे हबीब जी रहमत उन्हनि ते बि आहे जो मुस्तफ़ा करीम जे सदके उहे पत्थरनि जा मींहं नथा वसनि। सभु को सुखियो वसे थो सरदार जे करे, नाराज़ रब नथो थिए पंहिंजे यार जे करे।
खुदा जी ज़ात रहमत जो ककर वसायो आ, बरकत जो बहर वसायो आ, तो उहो सदको मुझे महबूबा का नबी नामदार जो आगे। इंसान बेकदुर आ जाने न थो सके, गालियों दिमाग में ही आने न थो सके, शिकलियों न थियों बदल जन इकरार जे करे, नाराज रब न थो चे पंज यार जे करे। ने महबूब सां वाइदो कयल थस, ओ मुझा हबीब मां तुझे सदके कहीं जी शिकिल न बदलींदुसि, आसमान मां पत्थरनि जा मींहं न वसाईंदुसि, अॻियनि क़ौमुनि ते जेको अज़ाब आयो हो मुझा महबूब, तुझा मोमिन तुझा उम्मती त खुशहाल गुज़ारींदा, पर तुझे न मञण वारनि खे बि मां रब तुझे सदके उन्हनि अॻियनि अज़ाबनि खां महफ़ूज़ रखंदुसि। दुनिया जे जन बि शयुनि खे रब बाननि लाइ रहमत बनाए मोकिलियो आहे, उहे कॾहिं रहमत त कॾहिं ज़हमत बि बणिजी पवंदियूं आहिनि। अवा ईअं आहे या न? अव्हांखे मिसाल ॾेई सम्झायां, ॾिसो मींहुं रहमत आहे, पर जेकॾहिं हद खां वधीक पवंदो आहे त ज़हमत बणिजी पवंदो आहे। साॻे वक़्तु बाग़ दुनिया वारनि जे लाइ रहमत आहे, खाधे पचाइण सां गॾु इंसानी ज़िंदगीअ जो ताल्लुक़ बाहि सां बि आहे, पर जेकॾहिं उहा वधी वञे त ज़हमत बणिजी पवे। उन सां गॾोगॾु बिजली आहे, इंसानी ईजाद आहे, पर अल्लाह करीम जे तरफ़ां इहा रहमत आहे। पर जेकॾहिं ओचिते कंहिंखे करंट लॻी पवे, रहमत मां फिरी ज़हमत में तब्दील थी वञे। अहिड़ी तरह सां खोड़ सारियूं अहिड़ियूं शयूं आहिनि जेके हिक ई वक़्तु हिक ॿिए जो ज़िद बि रखनि थियूं, पर क़ुर्बान मदीने वारा आका तुंहिंजे शान तां, तुंहिंजे मान तां, तुंहिंजे क़ुरान तां जेकॾहिं अवां रहमत बणिजी आया आहियो त रहमत ई आहियो, कंहिंजे लाइ ज़हमत जो सबबु न बणिबा आहियो। हिकिड़ो ई हबीब आहे जेको कायनात जे लाइ रहमत आहे। सही मुस्लिम में हदीस आहे, हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु रवायत था कनि, क़ील या रसूल अल्लाह उदु अलल मुशरिकीन क़ाल इन्नी लम उबअस लआनन व इन्नमा बुइस्तु रहमा। चवण वारनि चयो, या रसूल अल्लाह, हिननि मुशरिकनि दुश्मननि जो अव्हांखे तरह तरह ईज़ा ॾिना आहिनि, तकलीफ़ूं ॾिनियूं आहिनि, भला इन्हनि खे बद दुआ छो नथा कयो। मुंहिंजे महबूब रहमत वारे हबीब फरमायो, सहाबो मां लानत कंदड़ यानी बद दुआ ॾींदड़ बणिजी न आयो आहियां, मूंखे त मुंहिंजे रब काइनात जे लाइ रहमत बणाए मोकिलियो आहे। कख कुराड़ी हरदम हारे रोज़ रसूल रजायो, ओ जॾहिं बीमार थी पोड़ीअ खां वरी पाण पुछण पे आयो। किरदार तनिहार हदीस पाक जो हज़रत हाजी ग़ुलाम नबी मैसर तर्जुमो थो करे, उनजी तर्जमानी थो करे त मुंहिंजो महबूब कहीं जे लाइ ज़हमत बणिजी, तकलीफ़ जो बाइस बणिजी, यानी हुज़ूर पंहिंजे हथनि जिस्म अतहर सां त कंहिंखे न ईज़ायो, पर कॾहिं पंहिंजे मुख़ालिफ़ ऐं दुश्मन जे लाइ बद दुआ बि न घुरी हुई। कख कुराड़ी अगर तमारे रोज़ रसूल रजायो, जॾहिं बीमार थी पोड़ीअ खां वरी पाण पुछण पे आयो। पारा ते पिटण जे एवज़ पुछण लाइ थियो तयार आ,
बुरन सां भलायूं न जो एॾो बुरदबार आ। ओ सगोरो मोहम्मद मुंहिंजो सदा कुर्बदार आ। बुरन सां भलायूं न जो एॾो बुरदबार आ। संदन सीरत निहारियो, ज़िंदगी निहारियो, मुझे महबूबा आका जी ज़िंदगी में तुझे मुझे लाए बेहतरीन नमूनो आ। हज़रत इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हु फरमाइन था तो हुजूर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहिनी रहमत भरिया नबी जन्मथन ईमान आंदो उन्हनि लाइ त दुनिया आख़िरत में भलाई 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 आहे। पर वमल्लम युमिन उफ़िया अम्मा कान युसीबुल उमम फ़ी आजिल दुनिया मिनल ख़सफ़ वल मसख़ वल क़ज़फ़। जै महबूबन ते ईमान न आंदो काफ़र बनिया रहा तन लाइ दुनिया में रहमत आहिनि जो उन्हनि अज़ाबन खां जन अज़ाबन में अॻियूं उम्मतूं बर्बाद थियूं हुयूं। जीअं ज़मीन में दॿिजी वेंदा हुआ, शिकिलियूं तब्दील थींदियूं हुयूं, आसमान खां पत्थर वसंदा हुआ, अज़ाब इलाही नाज़िल थींदो हो। मुंहिंजे महबूब जे सदके मोमिननि जे करे उन्हनि काफ़रनि तां बि मुश्किल टरियल आहे। या महबूब जी रहमत ऐं बरकत आ। छो त मुझे महबूब फरमायो इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल बअसनी रहमतल लिल आलमीन व हुदल लिल मुत्तक़ीन। बेशक अल्लाह अज़्ज़ व जल मूंखे सभिनी जहाननि लाइ रहमत ऐं परहेज़गारनि लाइ हिदायत बनाए मोकिलियो आहे। ये सब कमालात मुझे आका जा दुनिया में आहिनि, पर वॾो शान त सुहिणे हबीब जो तॾहिं ज़ाहिर थींदो जॾहिं क़यामत वारो ॾींहुं थींदो। पाण लिवाउल हम्द जो झंडो खणी हलंदा ऐं सभु नबी संदन झंडे जे साए में हूंदा ऐं पाण अॻियनि पोयां सभिनी जी शफ़ाअत कंदा। हशर वेल हूंदा सवेरा जराणा तनी में मोहम्मद परे खां सुञाणा। 1,24,000 नबी हूंदा लेकिन उन्हनि सभिनी जे अंदर आशिक़े सादिक हज़रत हाजी ग़ुलाम नबी तो फरमाए हशर वेल हूंदा सवेरा जराणा तनी में मोहम्मद परे खां सुञाणा। साईं का निशानी त ॿुधाए कीअं सुञाणंदे। चेथो हूंदुसि छोटकारे जो झंडो हथनि में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में। है डोलावण ॾुखण जी कबर वाह नाहे ज़ईफ़ जो ज़मीन ॾींदो राग ठाहे। आबिदन खे पंहिंजी इबादत ते नाज़ हूंदो, शहीदन खे पंहिंजी शहादत ते नाज़ हूंदो, हाजिन खे पंहिंजे हज ते नाज़ हूंदो, सखियन खे पंहिंजी सखावत ते नाज़ हूंदो। लेकिन गुनहगार बदकार सियाकार मूं जहिड़ा कम अकुल कम अमल कम इल्म मुझे महबूब आका नबी नामदार जी शफ़ात में उम्मीद रखियो वेठा हूंदा। है डोलावण ॾुखण जी कबर वाह नाहे ज़ईफ़ जो ज़मीन ॾींदो राग ठाहे। अची बीहंदो पाण सरवर सिफ़ुन में जीअं गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में।
मुझे महबूबा का जा उम्मतियो हुजूर नबी नामदार जी हदीस बुधो मुझे रहमत वारे हबीब फरमायो जरे क़यामत जो ॾींहुं थींदो अना क़ाइदुल मुरसलीन वला फ़ख्र व अना ख़ातमुन नबीन वला फ़ख्र व अना अव्वलु शाफ़िन व अव्वलु मुशफ़्फ़इन वला फ़ख्र। मुझे महबूबा का फरमायो सभिनी रसूलन जो अॻुवाण ऐं सरवाण मां मुहम्मद हूंदुस ऐं उहो फ़ख्र सां नथो चवां मां ई सभिनी नबियनि जी पुॼाणीअ वारो हूंदुस इहो फ़ख्र सां नथो चवां मां ई उहो हूंदुस जो सभिनी खां अव्वल शफ़ाअत कंदुसि ऐं मुंहिंजी शफ़ाअत सभिनी खे अव्वल क़बूल कई वेंदी ऐं इहा ॻाल्हि फ़ख्र सां नथो चवां बल्कि मां महबूब मुस्तफ़ा हकीकत बयान थो कयां। हज़रत अनस रज़ियल्लाहु अन्हु रवायत थो करे मुझे महबूबा का फरमायो लिकुल्लि नबिय्यिन दावतुन कद दआ बिहा फस्तुजीब फजअलतु दावती शफाअतल लि उम्मती यौमल क़ियामह। बुखारी शरीफ जी हदीस हर नबी खे हिक मक़बूल दुआ मिली जेका उन्हनि दुनिया में घुरी ऐं क़बूल कई वई। 1,24,000 कमो बेश दुनिया में नबी आया हुजूर फरमायो उन्हनि सभिनी नबियनि खे अल्लाह ताला फरमायो ए मुंहिंजा आदम सफ़ीउल्लाह ए नूह नजीउल्लाह ए ईसा रूहुल्लाह ए इब्राहिम खलीलुल्लाह जेका भी दुआ हिकड़ी दुआ जो अवांखे इज़्न थो ॾियां जेको घुरंदो अवांखे मां रब ॾींदुसि उहा अवांजी दुआ रायगान न वेंदी। हुज़ूर फरमायो अहिड़ो अमर अल्लाह मूंखे बि कयो ओ मुंहिंजा रहमत वारा हबीब मां रब तोखे इज़्न थो ॾियां हुकुम थो कयां जेका भी दुआ घुरंदे मां रब हूअं त तुंहिंजूं दुआऊं क़बूल आहिनि पर दुआउनि जे इनाम वारी इकराम वारी दुआ खे हबीब जेको घुरणो अथई घुर। मदीने वारे साईं जा उम्मतियो सहाबी हज़रत अनस तो फरमाए रहमत वारे हबीब ॿुधायो ए सहाबो मूं उहा दुआ लिकाए रखी आहे क़यामत जे ॾिहाड़े पंहिंजे उम्मत जी शफ़ाअत लाइ घुरंदुसि। माणिक मिट संदो ऊंदा घीअ में सोझरो माणिक मिट संदो ऊंदा घीअ में सोझरो हशर वेल हिसाब जे छॾे न वेंदो पोइ दुआ जा हथड़ा खणी करे सारे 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 सॾु कंदो कोहियारो के चधणी ॿारो चा ॿिया बिघण मुझो पुनू सिर सभिनि चांगे ते चढ़ी करे कंदो वड़ विलहन मथां मज़ूरिन होत धरींदो हथड़ा। हुजूर फरमायो ए मुंहिंजा सहाबी अनस मुंहिंजे उम्मतनि खे मुंहिंजे सहाबनि खे ॿुधाए छॾ उन जे हाड़े मां सॼी उम्मत खे ॻोल्हे गॾु करे हिकु मैदान ते बीहारे हथड़ा खणंदुसि ओ मुंहिंजा मौला सभिनी नबियनि खे तो इनामनि सां नवाज़ियो हो सभिनी दुआऊं घुरियो हो पर मूं मुस्तफ़ा दुनिया में उहा दुआ न घुरी हुई अॼु दुआ थो घुरां मुंहिंजी उम्मत खे बख्श फरमाए। नमाज पढ़ण वारो नमाजी हज अदा करण वारो हाजी जिहाद करण वारो गाजी कुरान पढ़ण वारो कारी मदनी करीम जो जेको दीदार करे उहो सहाबी आहे। दुनिया जा गौस कुतुब वली अबदाल अबरार लखें किरोड़े अरबे खरबे गॾु कयो पर मुझे महबूब जे सहाबीअ जो मट मिसाल नथा थी सघनि। कायनात जा
उन्हनि जो मक़ाम आहे सिद्दीक़नि जो, शहीदनि जो, वलीअनि जो रुतबो आहे। पर मुंहिंजे महबूब जे सहाबनि जो जेको मक़ाम आहे उहे ईमान में दाख़िल थिया हुआ त मुंहिंजे महबूब जी निगाह मुस्तफ़ा जो कमाल हुयो। निगाह मुस्तफ़ा बि हुई त निगाह सहाबा बि हुई। हिननि ज़ाहिरी ईमान वारनि अखियुनि सां उन्हनि मुंहिंजे महबूब खे ॾिठो हो ऐं मुंहिंजे महबूब आका जी ज़ाते बाबरकात उन्हनि जो निमाज़ूं काउंट कोन कयूं, उन्हनि जा रोज़ा हज ज़कातूं न। मुंहिंजे महबूब फरमायो त मुंहिंजा सहाबियो अवां जी मुहबत अवां खां बाद में अचण वारनि खां आग खणी चुकी आहे। मुसलमान हो यकीनन मुझे महबूब आका रहमत वारे हबीब नबी नामदार अजन जे आधार यतीमन जे यार सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी अज़मत रफ़ात बुलंदी बालाई जो जवाब असीं इंतहा पसंद मरहलन में कोन ॾींदासीं, दहशतगर्दी जे मामलन में कोन ॾींदासीं, झेड़न झगड़न जे मामलन में कोन ॾींदासीं। पर जंहिंजो रब ज़िक्र बुलंद करे कंहिंजे पीउ खे ताक़त नाहे जो मुस्तफ़ा जो शान घटाए सघे, केर थींदो आहे? हुज़ूर जो शान घटजण वारो नाहे। पर दोस्तो अज़ीज़ो तोखे मूंखे जेकॾहिं छागतनी जी छॾ जे धनारों धार चरन अहिड़ी टोली अख्तियार न कर जहीं जे सीने में मुझे महबूब जी मोहब्बत न हुजे। समाजी ताल्लुकात, सियासी ताल्लुकात, मुआशी ताल्लुकात त मुझे महबूबा का रहमत वारे हबीब नबी नामदार दुनिया जे अंदर दुनिया वारन सां भी रखिया हुआ। आखिरी जुमला कम वारा, जेकॾहिं वापारी आयो त रहमत वारे हबीब हज़रत बीबी ख़दीजतुल कुबरा जो माल खणी वेंदड़ उन वापारीअ जे किरदार खे निहारियो। पर जेकॾहिं अव्हां ज़मींदार आहियो त ख़ैबर ऐं फिदक जे ज़मींदार खे निहारियो। जेकॾहिं हारी आहियो त मदीने में खजनि जा बाग पोखींदड़ रसूलुल्लाह जे हार पेॾे निहारियो। जेकॾहिं फ़ैसिले करण वारा आहियो त बैतुल्लाह में हजरे अस्वद लॻराइण वारे उन मुनसिफ़ जे फ़ैसिले ॾांहुं निहारियो। जेकॾहिं मुजाहिद आहियो त उहद जे मैदान में इमामुल मुजाहिदीन ॾांहुं निहारियो। जेकॾहिं सिपह सालार आहियो त जंग बदर जे उन कमांडर इन चीफ ॾांहुं निहारियो। जेकॾहिं बादशाह आहियो त मदीने वारे मीर जी बादशाही ॾांहुं निहारियो। अवां खां अॻे जे आया पैगंबर ऐं पीर हुआ, अवां बादशाह उहे सभु अवां जा वज़ीर हुआ। हुकूमत तुंहिंजी आ, अदालत तुंहिंजी आ, निगाहे करम रखजां, भलारा भरम रखजां, मदीने वारा हबीब प्यारा।